लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस गा। बस बेटा, बस, बस। चलो, चलो, स्कूल समय होगे, स्कूल चलो। माँ, हमन स्कूल नहीं जान। काबर गा? रोज के गुरुजी हमला क्लास ले बाहर निकाल देथे, काबर जानथस? का? भूपेश के एक ठन पुस्तक नहीं लेवाए हे, आज तक मोर फीस जमा नहीं होए हे माँ। ओहो बेटा, हाँ। तो नहीं किते गा, माँ हमला पैसा के जरूरत हे करके। हाँ माँ, हमला दोनों भाई ला 1000 रुपये चाहिए माँ। कतका केहे बेटा? 1000 बाबूजी। 1000? हाँ। बेटा प्रकाश, हाँ। अभी घर में तो पैसा नहीं है बेटा। अच्छा। अभी मैं मालिक के घर में काम करे बर जाहूँ और जब शाम के वापस आहूँ ना, हाँ। मैं तुमन मन बर पैसा मांग के ले आहूँ बेटा। ठीक है बाबू। हाँ बेटा। लेकिन एक ठन बात हे ना। का बात है? जैसे ते मालिक के घर में काम करे बर जाथस, हाँ। हमला जरूरी रहिथे ओतके रुपया लाथस, बाकी रुपया मालिक के घर में जमा रख देथे बाबूजी। हाँ, बात तो सही है बेटा। वो पैसा बहुत ज्यादा हो गए, ओला टोटल हिसाब करवा के ले आते बाबूजी। हमर परिवार में काम आतिस, वो पैसा से कोनो जगह छोटे मोटे जमीन खरीद के खेती बाड़ी तो कर सकथन ना बाबूजी। हाँ बाबूजी, भैया सही बात ला कहत हे। मान लो रुपया में हमन कोनो मेर छोटे से भी खेत ले लेबो ना, तब वो खेत में हमन दोनों भाई हर छुट्टी के दिन जाबो और वहाँ जम के मन लगा के मेहनत ला करबो गा, तो हमर घर में ना बाबूजी खाए बर अब्बड़ अकन ले अनाज हो जाही गा। अउ ते मालिक घर ले अउ पैसा कमा के लानबे ना बाबूजी, हमर घर के कोई दूसरा खर्चा में लग जाही। ओकर बाद में देखबे बाबूजी, हमन बड़ा सुंदर जिंदगी ला गुजारबो गा। हे रोज के रोज एक एक रुपया पैसा बर तरसत रथन, एक एक दाना बर तरसत रथन। ये गरीबी हमर घर से हमेशा हमेशा बर दुरिहा भगा जाही बाबूजी। हाँ गा। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के गोठ ला आज अपन बाप के सामने रखे हो बेटा भूपेश प्रकाश। जेन बात ला मैं तुम्हर सामने में बोल नहीं सकत रहेंव बेटा, वो बात ला आज अपन बाप के सामने में खुल के कह डरे लइका हो, खुल के कह डरे बेटा भूपेश प्रकाश। हाँ बाबू। मैं तुम्हर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ बेटा। मैं मालिक के घर में जाहूँ और मालिक से मोर कमाई के पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ बेटा। ठीक है बाबू। पूरा पैसा हिसाब मांग के लाहूँ। तो हमन जात। ठीक है बेटा। चल। ले जाओ, चल। जाओ, जाओ बेटा, जाओ, जाओ। वाह रे लइका हो, आज कतका सुग्घर के बात आज मोर सामने में रखे हो लइका हो। तुम्हर जैसे बेटा पाके आज मैं धन्य हो गया बेटा। तुम्हर बात ला सुनथों रे, आज मोर भूख मिटा जाथे बेटा, भूख मिटा जाथे, भूख मिटा जाथे। भूपेश के माँ, आज लइका मन ला देख कतका सुग्घर के बात आज हमर सामने में रखे भूपेश के माँ। पढ़ाई लिखाई से यही फायदा होथे। आज लइका मन ला हम समझाथन, लेकिन लइका मन आज हमला समझाथे भूपेश के माँ। मैं उंकर मन के बात ला कभी उल्लंघन नहीं करूँ। मैं मालिक के घर में हिसाब ले बर जात हूँ, तुमन घर में रहू ना। ले ठीक है, जल्दी आ जाहू। ठीक है, तुमन चिंता मत करो, जल्दी आ जाहूँ। आज मैं दो जन भेजा नहीं। आज ये भगवान, आज मैं बात सुनता हूँ, आज मैं बहुत बेटा जाऊँ। चलो, मालिक के जाऊँ, और मालिक से हाथ जोड़ के, मैं पैसा के साथ, चलो मालिक के जाऊँ। ए मोर गांव मुजगहन में मन्नू दाऊ कहत लागे, जेकर 100-100 एकड़ खेत धन दौलत से परिपूर्ण। ई धन दौलत के बदौलत ए गांव में इतना दबदबा करके रखे हों कि कोई भी सियान मोर से ऊंचा आवाज से बात करके जुर्रत कर सके। ए गांव में का, पूरा मोर इलाका में, अरे, कम सराथे, पर मन्नू दाऊ से मिलथे, ओकर बाद ड्यूटी ज्वाइनिंग करथे। लेकिन हाँ, आजकल के नौटंकी मन के बहुत चलथे। अरे, कोई भी नौकर लगाथों, बहला फुसला के कुदा देथे। एक झन मरो खुले सियान ला राखे हों नौकर, वो ना जाने का काम करथे, का नहीं। घर में जाके पता करना चाहिए। का गो राम साय, ये राम साय। मालिक, पाँव परत मालिक। तोर इही अदना सियान मोला बहुत अच्छा लगथे। हालांकि मोर से, लेकिन मोर पैर में जूझथस, ते सोचथस, मोर अन्नदाता हे, मतलब मोर भगवान हे, सोचथस सियान। मालिक, ये तो मोर फर्ज बनथे। काबर आपके घर काम करथों, आपके नमक खाथों मालिक, ओ पाय के आपके पैर में झुक जाथों मालिक। जो काम करे होगे सियान। मालिक, वो काम ल मैं पूरा कर डाले हूँ और एक ठन काम लेके आए हूँ। काम लेके? हाँ। अरे फेर का काम लेके आए हो सियान? मालिक, मैं आप मन के पास काम करके जो पैसा रखे हूँ, वो पैसा के हिसाब करके पूरा पैसा दे देते हूँ मालिक। आप मन ये काम करते पैसा के हिसाब? हाँ, हाँ। तो पैसा के हिसाब तो काली करके लेगे हो सियान। अरे काली तो हिसाब करके लेगे होगा। मालिक, काली मैं आप मन के पास में आया और आप मन बोले कि मालिक मोला 1000 रुपये चाहिए बोले। आप मन कहे हो, मैं कहीं बाहर गए रहे हूँ, पैसा सिरा गे करके, काली तो मोला 500 रुपया दे हो। 500? कैसे पागल असन बात करथस सियान? हन, आज तोला काली 500 नहीं, पूरा 50,000 रुपया देहूं भाई। नहीं मालिक, काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया देहू मालिक। ए डोकरा, अरे ते हमेशा काम धाम में घला रहथस जी, अउ तोर याद घला भुला गे होही। अरे मैं तोला याद दिला देत हंव, सुबह आए मोला कहे, का काम करहूं दाऊ जी कहे, त मैं तोला काम बताएंव। जब शाम को वापस त फेर मोला कहे, दाऊ जी, मोला पैसा के सख्त जरूरत हे। तोर इहां जतना दिन ले काम करे ना, ओकर पूरा हिसाब किताब कर दे कहे, के नहीं तो क्लियर हिसाब करके ना, आप मोला पूरा 50,000 दे। नहीं मालिक। अउ तुरंत धर के चले जाहूं गा। मालिक, मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया देहू मालिक, 500। ए डोकरा, अउ कइसने सियान घलो होगे जी, ए तोर बात घलो पक गे। सियान के साथ साथ ना, ये तोर दिमाग इतना सठिया गे, तोला पैसा दे त सुनता नहीं हे, बने याद कर ते। का होइस मालिक, मैं जरूर बूढ़ा हो गे हंव, मोर बाल जरूर पक गे, लेकिन मोर दिमाग तो सलामत हे मालिक। काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया देहू मालिक, 500। अरे फेर वही 500, 500, 500। ए तोर 500 सुनत सुनत ना मोर कान ह तेन ह पाक गे डोकरा, मोर कान ह पाक गे। तोला 500 नहीं, पूरा 50,000 देहूं मैं। मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक। देख सियान, अरे ते मोर इहां बहुत दिन ले घला नौकर हे जी, अरे हो सकथे काम करत करत तोर मन भर गे होही। बात नहीं हे मालिक। मात्रा मोर इहां नौकर। अरे छत्तीसगढ़ में कहावत हे, पाँव रही ना त कोनो पानी के गाल नहीं हे। मालिक। मोर इहां पैसा नहीं संकट को ना। नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। अरे ऐसे करे वाली बात का हे जी, मैं तोर पैसा के हिसाब करके दे देहूं। लेकिन काली मोला 50,000 नहीं बल्कि 500 रुपया देहू मालिक, 500। भगवान, अरे पूरा गांव जानथे जी कि मन्नू दाऊ कैसन आदमी तेला। अरे का पैसा पाई पाई हिसाब करके दे। जाने, एकर पर के लांछन लगाथस डोकरा। बहुत बड़ा विचित्र आदमी भाई। हाथ जोड़थंव मालिक। ओ, अरे भाई, अते बड़ा कलंक ल मैं नी सही सकों सियान। ते एक काम कर ले रे भाई, ते मोर घर से प्रेम से निकल जा। मालिक। ये तोरो भलाई राम साहब। नहीं मालिक, नहीं मालिक, ऐसे मत करो मालिक। झंझट अच्छे मैं तो हाथ जोड़थंव मालिक। ले जा मोर पैसा के हिसाब करके दे ले जा ना। दे दे मालिक, ले जा। दे दे मालिक। समझते तो समझ में आथे। झंझट नहीं, अच्छे नहीं लगे मोला। ये मोर खून पसीना की कमाई के पैसा हे मालिक। मोर मेहनत के पैसा हे मालिक, मोर पैसा के हिसाब करके दे दे मालिक। मैं तोर हाथ जोड़थंव मालिक, तोर पाँव परथंव मालिक, दे दे। डोकरा। दे दे मालिक। अरे तोर गिड़गिड़ाई घलो मोला हंसी आथे रे। अरे मन्नू दाऊ के कोनो पैसा गिर गे, जे मैं ऐसे टाइप के अलावा कहूँ, आराम से बिल्ले कहिके नमक हराम। कतना पैसा चाहिए तोला डोकरा? अरे कथें गा राम साय, जैसे टाइप के हाथ जोड़थे अउ पाँव परथे ना, ते पाँव पर लात नी मारे कथें गा। दे दे मालिक, मैं तो मउआ दे निर्दयी नी होत को राम साय, त तोला पैसा दूं रे। दे दे मालिक। ना, तो झोंकना रे, ये देख गड्डी वाला रे राम साय, झोंक ले बेटा पैसा। दे दूंगा, बोले दम दम तभी रहते। दे दे मालिक, मैं तोर हाथ जोड़थंव मालिक, मैं तो गड्डी वाला दे दे राम साय पैसा। दे दे मालिक। देने वाले किसी को गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। अरे ई गाँव मा जाबे, अरे मन्नू दाऊ के हिंसा करबे कि मन्नू दाऊ मोर पैसा ला खाबे कि नहीं? नमक हराम, मोर दुआरी से अभी हट जा, नहीं तो काट के गड़िया दूहूँ। ये गाँव कोई ठहर ही बतात मैं। अरे! आज ये लइका मन के बात मान के, आज ये मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव भगवान। आज ये लइका मन जान के बाप के जान के। बात ल मान के बाबूजी, मालिक के घर गे रे। का होगे बाबूजी? काबर रोवत हस? बाबूजी, माँ, का होगे माँ? का होगे बाबूजी? बाबूजी, ये का हाल बना के रखेस तें हर गा? ए बाबूजी, ये तोर आँखी में आंसू। बाबूजी, कहीं तोर तबीयत खराब तो नहीं है? नहीं बेटा, नहीं। अरे, तो फिर का बात है बाबूजी, तें काबर अतका रोवत हस गा? का होगे बाबूजी, कइसे लगत हे तोला गा? कोन से बात ल बताओं रे मोर लइका हो? का होगे बाबूजी? आज मैं तुम्हर मन के बात ल मान के आज मैं मालिक के घर में हिसाब ले बर गे रहेंव बेटा। हाँ। आज मैं मालिक से हिसाब मांगेंव। कल मोला 500 रुपया दे रहिस, आज 50,000 रुपया देहूं करके घर से धक्का मार के निकाल दे। नहीं बाबूजी, नहीं। ये कइसे बात करथस बाबूजी? मालिक हमर साथ में अइसने कइसे कर सकथे बाबूजी? धक्का मार के निकाल दे रे। वाह मालिक वाह। अरे आज तक तोला हमन अपन भगवान से बढ़ के मानत रहेन, अपन जीवनदाता, अपन अन्नदाता समझत रहेन मालिक। काबर कि चल हमन गरीब आदमी हन तो कम से कम दाऊ जी के छत्र छइया में रह के हमन ला खुशी से जीवन मिले करके। लेकिन वाह मालिक वाह, अरे आज देख तोर इंसाफ ला, जे इंसान हर बचपन से तोर घर में सेवा करत करत आज बूढ़ा अवस्था हो गे, लेकिन तोर सेवा करे बर नहीं छोड़िस। आज मोर बाबूजी ला अपन घर से धक्का मार के निकाल देस मालिक। वाह मालिक वाह। बाबूजी, हमन ला का पता बाबूजी कि मालिक हमर साथ में अतिक बड़े विश्वासघात कर लिही करके। हमन तो बस यही चाहत रहेन बाबूजी कि वो हमर कमाई के पैसा ला दे देतिस, ये अपन जीवन में कुछ बना लेतेन, कुछ कर लेतेन। लेकिन तें चिंता मत कर गा, केवल वो पैसा ला सोचत रबे अउ अइसने रोवत रबे तो फिर कइसे बनही बाबूजी? कइसे चिंता नहीं करूं बेटा, कइसे नहीं करूं रे मोर लइका। आज मोर मेहनत के पैसा हे बेटा, मोर खून पसीना के कमाई हे रे। आज मोर पैसा, मोर पैसा आज मिट्टी में मिल गे बेटा। कइसे बर्बाद हो गे लइका हो। बाबूजी। बर्बाद हो गे बेटा। का होइस बाबूजी? वो मालिक हमर ये गरीब के रुपया ला खा गे, ओला जीवन भर वो रुपया काम नहीं आय बाबूजी। ये गरीब परिवार के बद्दुआ ओला जरूर लगे। बेटा प्रकाश, अइसे कोनो ला बद्दुआ नहीं दे बेटा, ये अच्छा बात नहीं हे रे लइका, अइसे नहीं कहे मोर बेटा। बाबूजी। हाँ बेटा। तें काबर चिंता करथस गा? अभी हमर हाथ पैर सलामत हे, कोनो मेर मेहनत मजदूरी करके अपन जीवन ला तो चला सकथन ना। हाँ। का? हाँ बाबूजी। तुमन काम करे बर जाहू? हाँ। अरे लइका, तुमन काम करे बर जाहू, ये तुम्हर पढ़ाई लिखाई, ये तुम्हर जिंदगी के का होही बेटा प्रकाश? नहीं बेटा, हम तुमला काम में नहीं भेजन, हम काम करके तुमला पढ़ाबो लिखाबो बेटा। बाबूजी। हाँ बेटा। समय के साथ में इंसान ला चलना पड़थे बाबूजी। भगवान। कोशिश कर सकथन। मैं तुमला कइसे समझाओं बेटा, कइसे समझाओं रे मोर लइका? आज के बाद वो मालिक के घर में कदम मत रखबे बाबूजी। भगवान। माँ। बेटा। बाबूजी ला अंदर ले चल। भूपेश। हाँ भैया। तें हमर घर के स्थिति देखत हस भूपेश। अउ तोर बचपन से सपना हे, एक दिन डॉक्टर बन के गांव में जिंदगी जीहूं। ये सपना पूरा करे के जरूर कोशिश करहूं भूपेश। ठीक है भैया। लेकिन ये सपना पूरा करना है तो काम करना तो जरूरी है ना? हाँ। चिंता मत कर भूपेश, आज के बाद मैं स्कूल पढ़े लिखे बर नहीं जाऊँ, रोज काम करे बर जाहूँ। अब ये घर ला केवल मोला संभाल के रखना है भूपेश। हाँ। ये कइसे बात करथस भैया? भूपेश। भैया। हाँ। आज का होगे तोला, तें कइसे बात करथस भैया? तें जानत हस ना, मोला बचपन से बस एक ही सपना दिखाए हस कि हम दोनों भाई ला खूब मन लगा के पढ़ना है, अपन माँ बाबूजी के नाम रोशन करना है, अपन घर से गरीबी दूर भगाना है, चाहे अपन जीवन में लाखों करोड़ों तकलीफ आ जाए, लेकिन एक दिन ये खुशी जरूर हासिल करना है। और आज हमर घर में एक छोटी सी विपत्ति आ गे, तो ये सारी सपना ला पल भर में तोड़ देना चाहत हस भैया। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ तें काबर अइसन गोठियात हस। केवल मोर बर, मोरेच बर तें अतिक बड़े त्याग करना चाहत हस, ताकि मैं पढ़ लिख सकूं, मोर जिंदगी सुधर जाए। और तें हमेशा रोज के रोज घाम प्यास में रोजी मजदूरी करे बर जास। अइसे कभी नहीं हो सके भैया। तें पढ़े लिखे बर जाबे तो मैं भी जाहूँ, और तें काम करबे ना तो मैं भी काम करहूँ। भूपेश, जब मैं एक झन काम करके परिवार ला चलाए के क्षमता रख सकथों, फिर तोला का मतलब काम करे से? अरे, जेन दिन मोर पास हिम्मत नहीं होही, दिन तोला बोलहूँ। चल भूपेश, दोनों भाई मिल के प्यार के मंदिर ला सजाए के कोशिश करबो। नहीं भैया नहीं, तें फिर भी मोर बात ला समझ नहीं सकत हस कि मैं तोला कहना का चाहत हूँ। नहीं समझ नहीं पात हँव माँ। ए माँ। का बात है बेटा? ये भूपेश ला समझा ना माँ, एकर जीवन, एकर भविष्य के बारे में सोचथों माँ। बाबूजी काम करे बर नहीं चाहे, हमर जीवन, हमर परिवार ला काम चलाना हे तो काम करना तो जरूरी हे ना माँ। हाँ गा। आज के बाद मैं स्कूल नइ जावँव माँ, बहुत मेहनत मजदूरी करहूँ। अब ये घर के जिम्मेदारी केवल मोला संभालना हे माँ। हाँ। प्रकाश। हाँ माँ। ते कइसे बात करथस बेटा? ते तोर पढ़ाई लिखाई छोड़ के ते मेहनत मजदूरी करे बर जाबे? हाँ माँ। प्रकाश। हाँ। अभी तुहर ना पढ़े लिखे के उमर हे बेटा, तुमला अभी स्कूल जाना हे। हम तोर बाबूजी सन मेहनत करबो न गा, बहुत ज्यादा काम करबो। तुम दोनों झन ला पढ़ाना लिखाना चाहथन, त तुमन काबर चिंता करथो गा? ठीक हे, मैं तोर विचार से बिल्कुल सहमत हूँ, लेकिन एक ठन मोर बात हे माँ। का बात हे बेटा? अभी मोर स्कूल के दो चार रोज के छुट्टी हे माँ, मैं सोचत रहेंव कोनो जगह काम पता करके आ जातेंव, ताकि आने वाला छुट्टी में पढ़ाई के साथ साथ थोड़ा बहुत काम भी कर लेतेंव। ये मोर विचार रहिस हे माँ। प्रकाश। हाँ। कतका सुंदर बात ल करे हस बेटा। अभी कुछ दिन के स्कूल छुट्टी हे ना। हाँ माँ। ठीक हे प्रकाश, जाव कोनो जगह काम मिलही ना, पता लगा के आहू, त हम चारों माई पीला जाके वो काम ल कर लेबो बेटा। ठीक। ठीक हे बेटा, तुमन जाव। चल। चल भैया। डोकरा तो मार धार करके निकाल देंव। बोटी कौड़ी देंव नमकहराम ला। बशर्ते वो घर में जही, ओकर लोग लइका मन करा चर्चा करही, काबर कि ओकर लोग लइका मन पढ़त हे। अरे दिमाग लगाही, दुबारा के मोर करा हमला करही। तेकर से अच्छा मोर घर के तिजोरी ताला ल मैं ही तोड़ देथंव अउ डोकरा में फंसा देथंव। यही चीज करना चाहिए मोला। हल्ला नहीं करना है। झगड़ा, लड़ाई, दंगा, फसाद, मारपीट बिल्कुल नहीं होना है। और जो झगड़ा लड़ाई करेगा ना, डायरेक्ट अंदर है, क्योंकि हम बालोद थाना से आए हैं। हमारा नाम है हवलदार पी के उंडे। माँ कसम, जो झगड़ा लड़ाई करेगा ना, डायरेक्ट अंदर करूंगा। चलो, अभी अभी पता चला है, थाना में नया नया इंस्पेक्टर साहब आने वाला है, थाना में ड्यूटी करना चाहिए। अच्छा, तो मैं ठीक समय पे पहुंच गई। मेरी ड्यूटी पहले चारामा थाने पे थी, वहां से फिर ट्रांसफर कर इस बालोद थाने पे आई हूँ। मेरे पास तो थाने का नंबर है, इस समय ड्यूटी पर है कौन, पहले कॉल कर लेती हूँ, फिर सारी बात की जानकारी हो जाएगी। काकर फोन आ गे रे? अरे निकल ना, अरे निकल कथंव त, अरे निकल ना रे टेपरी मोबाइल। ऐसे, चलो निकल जाओ लंबा वाला, ऐसे। हेलो। हेलो, हाँ, कौन? हाँ, मैं थाना से हवलदार पी के उंडे बोलत हंव। आप मन कौन बोलत हव? तो सुनिए हवलदार, मैं इंस्पेक्टर श्रीमती मोना साहू बोल रही हूँ। ये दादा रे, इंस्पेक्टर साहिबा। हाँ, नमस्ते मैडम, नमस्ते। नमस्कार, नमस्कार। हवलदार। जी मैडम। मैं थोड़ी देर में थाना पहुँचने वाली हूँ, आप फाइल तैयार करके रखना। अच्छा, फाइल तैयार करके रखना है मैडम। जी हाँ। हाँ, काम हो जाही मैडम। रखती हूँ हवलदार। हाँ जी मैडम, जी जी जी। ये ले, इंस्पेक्टर साहिबा फोन लगा के बतात हे, थाना पहुंचत हों किहिस जरूर, लेकिन समय ला नी बता पाइस। हो सकथे ड्यूटी करत करत मोर नींद ह पर गे, अउ भसरंग ले आके भीतरी में ओइल गे, ते फेर मोर छुट्टी। मैं फोन लगा के पूछ लेथंव। ऐसे, ऐसे। मैं हा इंस्पेक्टर साहिबा करे लगात हूँ कथों, हमर घर बाई करे लग गे। कोई बात नहीं, बात कर लेना चाहिए। हाँ, हेलो, हमर घर दुरपति बोलत हस का वो? कइसे टनटन ले खा पी के सुत गे? कइसे जी गोठिया? हाँ, खाना भी खा के सो गे कथों का वो? हैं? का बोले? टूरा ह पदोवत हे? त अरे भाई, टूरा ह पदोवत हे, त ओला मना भुरिया के सुता ना, तेरे कहीं बोदा हौस नहीं है। का कथे? कविता सुनहूँ कथे। मर गे दादा, मैं ड्यूटी करत हूँ वो, मैं कहाँ कविता सुनहूँ? घर में रहत हूँ, कविता सुनत हूँ, बात अलग है रे भाई। ओ टूरा ल दे तो मोबाइल। कस रे गुड्डू, तोर मम्मी ल काबर पदोथस बेटा? हैं? कविता सुनहूँ कथस? ये ले, अइसने हरे लइका मन के जिद। जे होना चाहिए, मतलब होना हे। नित परेशानीच करही। एक काम कर बेटा, मोबाइल ला कान में टेका, मैं सुनात हूँ। चल सुन बेटा। हमें तो सीता ने लूटा, हमें तो सीता ने लूटा, मंदोदरी में क्या दम था, जिस लंका पे डाका डाला, साला वहाँ राक्षस कम था। चल बेटा, रखत हूँ, हैं? अभी ड्यूटी करे के समय है, घर आए के बाद मैं सुनात हूँ बेटा। चलो अंदर घुस जाओ, ऐसे। ये, या, या। हाँ। थाने में पहुंच कर देखती हूँ, हवलदार नींद से सोया हुआ है, इसे जगाना चाहिए। ओ हवलदार। नहीं ना। बेवकूफ, नींद में इतना मदहोश है, इंस्पेक्टर साहब को नहीं पहचान रहा है। इसे फिर से आवाज लगाना चाहिए। ओ हवलदार। आज नहीं कल ही। हवलदार! नमस्कार। ये किसकी कुर्सी है? फाइबर की। वो तो मैं भी देख लूं, बेवकूफ। फाइबर की उसे किसकी बैठने की है? आप मन की। तो क्या कर रहे थे? सुन्ना देख के बैठ गे रहेंव। हवलदार, ये कुर्सी खाली रहे या ना रहे, जी मैडम। इस पर आपको नहीं बैठना है। हाँ, नहीं बैठा था। चलो बैठो, चलो बैठो मैडम, बैठो। और जो काम सौंपी थी? हाँ, फाइल वाला मैडम। हाँ, फाइल की बात करी हूँ। काम हो गया है ना? लेकर आना तो। ये दे। सुनो हवलदार। जी। मैं अंदर फाइल चेक कर रही हूँ, आप बाहर गेट पर ड्यूटी दो। अच्छा, गेट में ड्यूटी करना है मैडम? जी हाँ। यस मैडम। चलो, मैडम अंदर में फाइल चेक करत हे, मोला गेट में ऐसे ड्यूटी करना है, छोटे से मच्छर तको ल घुसन नहीं देना है। चलो, थाना में फोन लगाना चाहिए। फेर काकर फोन आ गे रे, ईमान से काली नहीं घर में छोड़ दूं। अस्कट। हेलो। हेलो। अच्छा दाऊ जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कैसे बहुत दिन के बाद में आप मन के सेवक के याद करे हो भाई? अरे यार हवलदार, अरे मोर यहाँ चोरी हो गे यार। बाप रे, दाऊ जी चोरी हो गे घर में? हाँ, हाँ। अरे भाई, जब चोरी होइस त आप मन कहाँ गे रहे हो दाऊ जी? अरे जरूरी काम से मैं रायपुर गे रहे हूँ, जब वहाँ से आएंव त घर में चोरी हो गिस यार। अच्छा, त सुनो न दाऊ जी। हाँ। चोरी होय हे, ओकर बारे से आप मन ला थाना आय ल पड़ही भाई, रिपोर्ट लिखाय ल पड़ही। कैसे टाइप के बात करथस यार हवलदार? हर काम ला घर में आथस, बैठ के बातचीत करके सुलझा लेथस। आज मोला थाना बुलाथस, बात का यार, कमी पड़त हे का? बात वैसे नहीं है ना दाऊ जी। हाँ, तो का बात है, साफ साफ बोल ना यार। थाना में अकेला नहीं हों ना, इंस्पेक्टर साहिबा भी है। अच्छा, इंस्पेक्टर साहिबा है। हाँ दाऊ जी। तो सुन ना हवलदार, हाँ। मिलनसार तो है का? अरे ओकर बारे से बिल्कुल चिंता मत कर दाऊ जी। अरे तो रात में काबर चिंता करूँ यार, जब हर काम ला करत हस त। हाँ दाऊ जी। एक काम कर यार हवलदार, हाँ। ओला साथ में ला, फिर घर में बैठ के बात करथन। ठीक है दाऊ जी, मैं तुरंत पहुंचत हूँ। ठीक है, जल्दी आ। ए मैडम। क्या बात है? ए मन्नू दाऊ के यहाँ से फोन आए हे कि ओकर घर में चोरी हो गे। मन्नू दाऊ के यहाँ से फोन आया कि उसके घर में चोरी हो गया है? जी मैडम। तो सुनो हवलदार, क्या मन्नू दाऊ थाना रिपोर्ट लिखवाने नहीं आ सकते क्या? बात का है ना मैडम, हाँ? वो ये गांव के बहुत बड़े मालिक आदमी। अच्छा। अरे क्षेत्र में भारी जोर से ओकर दबदबा है। अच्छा। लोग डरते हैं मैडम। ऐसे क्या? हाँ जी मैडम, चलो वहीं चलते हैं दाऊ जी। चलो पकड़ो फाइल, चलते हैं मन्नू दाऊ के यहाँ। चलो, चलो मैडम। हवलदार, चलो। मैडम, ये मकान है दाऊ जी। ओ, ये मकान है? जी मैडम। इतनी बड़ी मकान? हाँ। आवाज लगा लो मन्नू दाऊ को। ठीक है मैडम। दाऊ जी, ओ दाऊ जी। अरे कोन हे? नमस्कार दाऊ जी, नमस्कार, नमस्कार। कैसे हवलदार? अरे बहुत देरी लगा दे यार। कैसे करबे दाऊ जी, आप मन ला बता रहे हों ना, मैं अकेला नहीं आ सकूं, साथ में इंस्पेक्टर साहब भी। वो तो बता रहे हैं। हाँ, इंस्पेक्टर साहब भी पहुंच गए। हाँ, दाऊ जी। अरे यार, तो अंदर नहीं बुलाते। दाऊ जी, आप मन बुला लेना। हाँ, चलो ठीक है। नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। आइए, बैठिए। तो सुने मन्नू दाऊ। जी। जिस जगह पे चोरी हुआ है ना, उसे हवलदार को दिखा दो। जी। हवलदार। जी मैडम। जगह का जायजा लेकर आ जाइए। हाँ, अब देखना तो पड़ेगा मैडम। हाँ, जाइए। दाऊ जी, चलो। चल अंदर आन यार। कहाँ कहाँ पे चोरी हुआ? हवलदार, बने करी तोला भेजिस ते, वो इतना तो लफड़ा जरूर हो जातिस। दाऊ जी, वही ला सोचत रहे हों, अच्छा हो गया। चल अंदर, अंदर। चलो दाऊ जी, चलो। ए, देख गोदरेज अलमारी, अरे पूरा तोड़ के रख दे यार। अरे बाप रे, इतना भयानक जोर से चोरी, किस टाइप के चोरी करे होही, पूरा तारा बेड़ी खिली खूंटा सब। अरे पूरा सत्यानाश कर दे यार। अगर किसी दिन मेरे हाथ में लग जाओगे ना बेटा, तब तेरे मजा को बताता हूँ। बिल्कुल बताबे हवलदार। चोरी करने वालों को दाऊ जी। मैडम। क्या है? हकीकत में चोरी हो। सच में चोरी हुआ है? जी। रिपोर्ट लिख लो पहले। अब रिपोर्ट तो लिखना पड़ेगा मैडम। हाँ, हाँ, लिख लो। दाऊ जी, चलो बताओ। हाँ, चल लिख ना यार। ऐसे, चलो बताओ। ग्राम मुजगहन के ग्राम मुजगहन के मन्नू दाऊ के यहाँ से मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपये का पूरे 50 रुपया का। पगला गे हस का? सुनात नहीं है का? सुनात हे का? जब 50,000 रुपये बोलत हों, तो 50 रुपये बोलथस यार। समझ गया दाऊ जी। के ठन जीरो होथे रे? वो मालूम नहीं है। 50,000 रुपया का चोरी हुआ है और शक के आधार पर और शक के आधार पर मेरे नौकर राम साय। मेरे नौकर, रा में बड़ा मात्रा राम और सा में बड़ा मात्रा सा, यानी कि राम साय। राम साय। जब से पैसा की चोरी हुआ है, जब से पैसा का चोरी हुआ है, काम करना बंद कर दिया है। काम करना बंद कर दिया। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। इसलिए मेरे को उनके ऊपर शक है। आगे बोल। बस तो हवलदार। बस तो हवलदार। हवलदार, क्या लिखे जा रहे हो? बता, थोड़ा लिख पा रहे हैं मैडम। तो सुने मन्नू दाऊ। जी। इस केस की तहकीकात करेंगे और जब आपको थाने बुलाएंगे ना, तो आप थाने जरूर आइएगा। जी साहिबा। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, जरूर पहुंचना दाऊ। नमस्कार, जरूर पहुंचना। कति बेर के इशारा कर तो कुछ तो समझे कर यार। समझ गेंव ना दाऊ जी। समझ गेस ना? समझ गेंव। तो मोर नौकर घलो देखे। राम साय। हाँ, हाँ। अरे यार, देख मोर यहाँ में साथ हस। अरे उठत हस, बैठत हस, खात हस, पियत हस, तो मोर नौकर ला नहीं जानबे यार। हाँ दाऊ जी, मैं हमेशा तोर घर आथों, जाथों, खावाथों, पियाथों, दौड़ दौड़ के सेप्टिक में खुसरा। पूरा आवाज मत गोठिया ना, ये काम ला निपटा, फिर साथ में बैठथन। दाऊ जी, ये छोटे से केस हे ना, इतना लंबा केस बनाहूं, डायरेक्ट अंदर। बस हवलदार, यही चीज चाहत हूँ मैं। लेकिन मोर इशारा दाऊ जी। अरे तोर इशारा नहीं समझ में, हमेशा भेजवाते रहथों तिहाँ। हरा पत्ती। अरे हरा पत्ती भेजवाहूँ, साथ में एक कट्टा बासमती चावल और देसी घी के डब्बा भेजवा दूँ हवलदार तोर। समझ जा दाऊ जी, काम पूरा हो गया। नमस्कार दाऊ जी। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। मैडम, क्या है? चलो राम साय। चलो फिर। मैडम, ये मकान है राम साय का। यही मकान? जी मैडम। इतनी टूटी फूटी हुई मकान, इस पर रहते भी हो लोग? कैसे करबे मैडम, गरीब आदमी। अरे मकान छोटे रहे या बड़े रहे, रहना तो पड़ेगा। पड़ेगा ही। आवाज लगा लो राम साय को। ठीक है। ए, कौन हो जी? घर में कोई नहीं हो का गा? राम साय, ओ राम साय। कपाट खुल गे। ए, साहब। राम साय घर में है? हाँ साहब, वो अंदर में हवे। बुला न, ओकर से काम है। ठीक है साहब। प्रकाश के बाबूजी। काय भूपेश के माँ? थाना वाले साहब मन हमर घर में आए हे। का बात हे? चलो तो बुलात हे। साहब आहे? हाँ। ले चलो। राम राम साहब। राम राम, राम राम। मैडम, हाँ? यही है राम यही राम साय है। नमस्कार। तो सुनिए राम साय, आप किसी के यहाँ काम करते थे क्या? जी, मैं मन्नू दाऊ के यहाँ काम करत रहेंव साहब। तो काम करना क्यों बंद किए? साहब, मैं मोर कमाई के हिसाब मांगेंव साहब। हाँ। वो हिसाब ना दे करके घर से धक्का मार के निकाल दिस। वो दिन से मैं काम करे बर बंद कर देंव साहब। झूठ! सरासर झूठ! जिस दिन तुमने मन्नू दाऊ के यहाँ से काम करना बंद किया ना, उसी दिन मन्नू दाऊ के यहाँ से पूरे 50,000 रुपए की चोरी हुआ है। और ये चोरी तुमने किया है। तुमने। ये सब झूठ बात है, गलत बात है साहब। मैं चोरी नहीं करेंव साहब, मैं तुम्हर से हाथ जोड़थंव साहब। चोरी नहीं करे तो का मांगे बन गया? साहब, मैं मोर कमाई के हिसाब मांगेंव, वो हिसाब न दे करके घर से धक्का मार के निकाल दिस, वो दिन से मैं काम करे बर बंद कर देंव, लेकिन मैं चोरी नहीं करेंव साहब। हवलदार। जी मैडम। पहले चोरी, ओकर बाद काम करना बंद। हवलदार। जी मैडम। हथकड़ी मुंडे को तुरंत लगाओ। मैडम, चोरी करने वालों को कभी नहीं छोड़ेंगे। अरे बताओ। गरीबी में तरस खा के काम में रख लो, हाथ साफ कर देते हैं पूरा। हवलदार। वो बुढ़िया जो बात नहीं, तुम्हारे बात कर दे। हथकड़ी वाले में चला हवलदार। चोरी करते हैं ये लोग। हमर पर विश्वास कर साहब, मैं चोरी नहीं करे साहब। जल्दी करो हवलदार। अरे, एक बार तो हमर बात मानो साहब, साहब। हवलदार, दोनों लड़के कौन है? मैडम, यही तो है दोनों लड़के राम साय का। अच्छा, दो दो लड़के को तो बुढ़े ने चोरी किया। चोरी। इन दोनों का पालन पोषण नहीं कर सकता, तब बुढ़े ने चोरी किया। नहीं, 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 नहीं। बाबूजी, ये तोर हाथ में हथकड़ी, थाना वाले साहब मन हमर घर में आए, आखिर बात का होगे बाबूजी? का होगे? का होगे बाबूजी? तुमला कौन सा बात बतावंव रे मोर लइका हो? हाँ बाबूजी। आज मैं ऐसी कौन से कर्म करेंव बेटा, जे कर्म के भुगतना ला आज मोला मन्नू दाऊ भुगतात हे रे लइका हो। बाबूजी, आखिर बात का होगे? का? बेटा प्रकाश। हाँ। मन्नू दाऊ मोला 50,000 पैसा चोरी के इल्जाम में मोला जेल भेजवा। बाबूजी। हाँ बेटा, मोला जेल भेजवात हे रे। हम जानथन बाबूजी, अइसन काम ते कभू नहीं कर सकस। बेटा प्रकाश, एला तुमन कहत हो बेटा चोरी नहीं करे कहिके, लेकिन ये पुलिस वाला मन थोड़ी मानही बेटा। बाबूजी। ये मन तो चोरी करे कहिही। मैं बात करत हूँ, ते चिंता मत कर बाबूजी। हम बर्बाद हो गेन बेटा, मैं बात करत हूँ बाबूजी। हाँ, साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं कर सके साहब। तो किसने किया है? देख साहब। हाँ? जेन आदमी ओ घर में बचपन से काम करत करत सियान अवस्था होगे। हाँ? वो घर से बिना पूछे छोटे से सामान ल उठा के नहीं लाय। का वो इंसान 50,000 रुपया की चोरी कर सकथे? ओ लड़के, जो भी बात करेंगे ना, थाने में आकर बात करेंगे। नहीं। हमारे पास समय नहीं। हवलदार, लेकर चलो बुड्ढे को। मैडम, कुछ नहीं सुनना चाहते और जो कुछ भी बोलना है, जो कुछ भी बात करना है, सीधा थाना में आकर बात करेंगे, थाने में। अरे, चोरी करने वालों को एक भी नहीं छोड़ेंगे। चलो। लेकर चलो बुड्ढे को। चोरी करता है। मोला 5 मिनट समय तो देव साहब। छोड़ दो 5 मिनट के लिए। ठीक है मैडम। हे भगवान, आज हम ये का देखत हन रे लइका हो। जे चीज ला अपन घर में नहीं जनत रहेन बेटा, वो प्रकाश आज हमर घर के सामने में दिखत हे बेटा। ये पुलिस, ये थाना कचहरी। बेटा प्रकाश। हाँ बाबूजी। आज मोला सजा होही बेटा, मोला जेल होही रे लइका। मोला बचा ले ना बेटा, मोला बचा ना गा। हे भगवान, देख के अवस्था पर बाबूजी ले जेल हो जाही, ते हमर परिवार ला कोन संभाल के रखही भगवान? हमन ला जीवन चलाए के रास्ता कोन दिखाही भगवान? हाँ, ये अवस्था पर बाबूजी के तकलीफ ला मैं देख सकथों? नहीं भगवान, नहीं। चाहे ओकर जगह मोला तकलीफ मिल जाए तो मैं सहि लूँ, लेकिन ये उम्र में मोर बाबूजी के तकलीफ ला नहीं देख सकों भगवान। लेकिन का करों भगवान, कुछ न कुछ तो मोला करना पड़ही, तभी मोर बाबूजी ला मैं बचाए के कोशिश कर सकथों भगवान। हाँ। साहब। क्या बात है? ये चोरी मोर बाबूजी नहीं करे साहब। वही तो बार बार पूछ रही हूँ, तो किसने किया है? ये चोरी मैं करे। अच्छा, लड़के ने चोरी की है। ये ते का कहे जात हस बेटा? हाँ। का ये पैसा चोरी ला ते करे हस? हाँ। नहीं बेटा, कहि दे, कहि दे, सब झूठ बात हे, गलत बात हे लइका। बाबूजी, चोरी मैं करे हूँ, सजा तोला होही बाबूजी। लेकिन मैं कैसे विश्वास करूँ बेटा? ये दिल गवाह नहीं देत हे लइका। बाबूजी, ओतका दिन ले तोर बेटा ऊपर विश्वास करेस, आज विश्वास के लायक नहीं समझे बाबूजी। बेटा प्रकाश, हाँ। ये तोर बाप तोला वैसा नहीं सिखाए बेटा कि जा ते चोरी का डंका डाल कहिके। ये बाप तो तोला सदा सत्य के रास्ते पे जाना है बेटा, सच्चाई के राह में जाना है कहिके सिखाए रे। अउ ते कथस, मैं चोरी करे हूँ कहिके? हाँ। नहीं बेटा, कहि दे, कहि दे, सब झूठ बात हे, गलत बात हे। नहीं। ये तो जिंदगी के सवाल हे रे, तोर भविष्य के सवाल हे बेटा। छी, ये जिंदगी बनाने वाला, बिगाड़ने वाला तें अउ मैं कोन होथन बाबू? हे भगवान। अउ जिंदगी संवारने वाला, उजाड़ने वाला तो केवल भगवान। मैं तोला कइसे समझावँव बेटा, कइसे समझावँव रे मोर लइका? समझाए के बात का हे बाबूजी? जेन मोर किस्मत में होही, ओला करे पड़ही ना बाबू। नहीं, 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 नहीं। हवलदार। जी मैडम। इस लड़के की उम्र देखो, इतनी कम और मासूम चेहरा। इसके मासूम चेहरे पे तो हर कोई धोखे खा सकता है। बुड्ढे के हथकड़ी निकालो, तुरंत लड़के के हाथ लगाओ। तुरंत लगाता हूँ मैडम। तुरंत लगाओ, तुरंत। चलो हटो। चोरी करता है, चोरी करने की उम्र है, पढ़ाई लिखाई की उम्र में चोरी करता है लड़का। हवलदार, तुरंत इसको लेकर आओ लड़के को। लेकर चलो इसे। बात बता, चलो। छोड़ दे, 5 मिनट की बात करने दो। बेटा प्रकाश, हाँ, ये तें का गलती करत हस बेटा? काबर अपन आप ला धोखा देत हस रे मोर लइका? कहि दे बेटा, ये सब झूठ बात हे। नहीं बाबूजी। वाह रे लइका, आज छोटे से लेकर के बड़े होते तक के अपन बाप के हर बात ला माने हस रे। कहीं आज मोर बात माने के लिए नहीं हे का? नहीं हे का? आज काबर मानबे रे? नहीं मानस ते ना। बेटा भूपेश, ये तोर भाई ला समझा बेटा, ये तें का गलती करत हस रे लइका, रोक ना गा, रोक ना बेटा। हाँ भूपेश। ये आज तें कइसे बात करत हस भैया? तोला का होगे भैया? बिल्कुल सही बात बोलत हँव भूपेश। जब मैं तोला छोड़ के अकेला काम पता करे बर निकलेंव, मोर मन में एक विचार रहिस भूपेश। अरे मालिक, मोर बाबूजी के बात ला नहीं मानिस, मैं जाके बात करहूँ, मोर बात ला तो जरूर विश्वास करही। जाके देखेंव, मालिक तो घर में नहीं रहिस, ओकर नौकर रहिस, मोला बैठाइस, चाय पानी पिलाइस, कुछ काम बर वो बाड़ी तरफ गिस भूपेश। मोर नजर पड़ गे अलमारी में, अलमारी ला खोल के देखेंव तो पैसा के भंडार रहिस। मैं सोचेंव, हे भगवान, इही मौका हे भगवान के मोर बाबूजी के मेहनत के कमाई ला ले जा सकथंव। वहाँ से 50,000 रुपये चोरी करके आ गेंव भाई। नहीं भैया, नहीं, अइसे झन गोठिया भैया। हाँ भाई। तोर जबान में अइसे शब्द शोभा नहीं दे यार, तें कइसे बात करथस भैया, तोला का होगे आज भैया, का होगे? हाँ भैया, मैं जानथंव, मोला मालूम हे तोर आदत व्यवहार कइसे हे, तें कइसे इंसान हरस, मैं जानथंव भैया। तें माँ बाबूजी ला धोखा दे सकथस, ये सारी दुनिया ला धोखा दे सकथस, लेकिन अपन भाई ला कभी धोखा में नहीं रख सकस। मैं जानथंव तोर बारे में। अरे ना आज तक कभी सामने वाला इंसान से भला बुरा से बात करेस, अउ ना ही कभी लड़ाई झगड़ा वाली बात, अउ कहिथस कि अतिक बड़े जुर्म, वो भी चोरी। नहीं भैया नहीं, एक बार कहि दे भैया कि मैं झूठ बोलत हंव भाई कहिके। अरे थाना जाए के दूर के बात हे भैया, सारी बात घर में ही बन जाही यार। आज तक तोर सामने में कभू झूठ बोले हंव? जेन अतका बड़े बात तोला झूठ मजाक लगथे, चोरी करे हंव तो मोला सजा मिलना तो जरूरी हे ना भाई। वाह भैया वाह। हाँ। बहुत अच्छा काम करेस भैया, बहुत सुंदर। आज, आज पहली बार तें मोर मन ला बहुत दुख पाएस भैया, बहुत दुख पाएस यार। अरे मोला तो बचपन से लेकर आज तक केवल एक ठन बात ला बताए भैया कि हम दोनों भाई ला केवल सही रास्ता में जाना हे, नेकी के रास्ता में जाना हे। अब मैं तो तोर हर गुण ला अपना के जिंदगी के रास्ता में चले हंव भैया, मैं तोर हर कहना माने हंव, लेकिन आज तें काबर इतनी बड़ी गलती कर लेस यार? अरे का जब यही सही बात हरे, यही सही रास्ता हरे तो मोला काबर नहीं बताएस तें हर कि जब भी तोला जरूरत पड़ जाही तो चोरी करबे, डाका डालबे, काबर नहीं बोलेस तें मोला? वाह भैया वाह, ठीक हे भैया, आज तें चोरी करेस ते दुनिया के कोई कानून माफ नहीं कर सके, तोला जरूर सजा हो जाही। लेकिन कभी अपने भाई के बारे में सोचे हस तें कि तोर जाए के बाद मोर स्थिति का होही? भैया, हाँ। मैं बचपन से लेकर आज तक केवल तोर से प्रेम ही चाहेंव भैया, लेकिन नहीं, आज मैं अपन हक मांगना चाहत हंव। का तें मोला दे सकथस भैया? का चीज मांगना चाहत हस? अगर मोर पास होही तो तोला जरूर दे के जाहूं भाई। हाँ। भैया। हाँ भाई। तें जानथस, मोला धन दौलत चीज जायदाद से कोई मतलब नहीं हे भैया। मोला केवल तोर साथ चाहिए। जेन रुपया के चोरी करे हंव कहत हस ना, चला, आज वो चोरी में मोला भी भागीदारी बना ले, ताकि दोनों भाई जाके जेल में रह सकन और कुछ नहीं चाहिए। अइसे नहीं हो सके भूपेश। काबर नहीं होही भैया? चोरी मैं करहूँ का सजा तोला मोला होही। हाँ भैया, हाँ। अइसे नहीं हो सके। काबर भैया? अरे काबर के जानथस के मोर छोटे भाई मोर बिना रह नहीं सके। अरे जब ये घर ला छोड़ के ते जेल चले जाबे, त मैं दिन भर घड़ी घड़ी हर पल में कोन ला भैया भैया कहत रहूँ यार। मैं काकर भरोसा में जिंदगी गुजारहूँ भैया? मैं तोर आगे हाथ जोड़त हूँ यार, मोला भी तोर संग में ले चल। अरे कहे तो मैं बार बार तोर पाँव, फिर मैं कभी तोर से कोई शिकवा शिकायत नहीं करूँ अरे भैया। पगला।